संगवारी हो, फाइनली अंजोरा पहुंच गए, तो जेन भी मिल गए। अभी अपन मन पोहा खाबो, फिर सीधा घर निकलबो। तो चलो संगवारी हो, फाइनली हमर सामान आ गए, किराना सामान है पूरे, यहाँ देख सकते हो पूरे भरा। खाना खा हो? हाँ। का साग खा हो? हाँ। आलू बरी। और? हाँ। कौन से बरी बता? पोंगा बरी। पोंगा बरी, तो स्कूल में पोंगा बरी दी वहाँ। अतक रईस हो गे सरकार ह। चल चढ़ के बता रे, ओ कल ले हिल गेस न, मैं जतना मांगबे ततना पैसा दूहूं, चल। जल्दी करो, जल्दी, जल्दी। वाह, बोले सो जी, वो बैठ के सुसियारी मारत है। मोर शादी में थोड़ी ना काम करूंगे। वाह। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह मैं ह जात हो दुजेन ला लाए बर, थंबनेल में पता चल जाही, एकर वजह से मैं ह बतात हो अपन ला। दुजेन ह आवत हे, शादी के तैयारी चलत हे, है ना। आज 26 तारीख हो गए, 4 दिन बाद शादी भी चालू हो गई। दूल्हा राजा नहीं रही तो कहाँ शादी होही, तेकर वजह दूल्हा राजा ला लाए ल जात हो। तो अपन देखत रहो संगवारी हो, बहुत मजा आने वाला है, आगे बढ़े रहो। संगवारी हो, फाइनली अंजोरा पहुंच गए, दुजेन भी मिल गए। अभी अपन मन पोहा खाबो, फिर सीधा घर निकलबो, घर में मिलबो अभी। हाँ, ये तो निकल गे रे। या, ये काय करत का रहिस ते अभी? तो संगवारी हो, अभी रुके न अपन मन ह छोटू भाई के सैलून में दुल्हन के हेयर कटिंग कटाए बर, है ना। बाकी यहाँ पे छोटू भाई बीते हुए हैं हेयर कट करे बर। अभी दुजेन ह ऐसे दिखत हे, कट होए के बाद कैसे दिखथे तेला आप मन देखो। तो चलो, यहाँ पे चालू हो गए दुजेन के हेयर कट। चलो संगवारी हो, निकल गए फाइनली हेयर कट करवा के। और आप मन ला भी बता देव संगवारी हो, टाइम लगथे लेकिन जबरदस्त हेयर कट कर दे छोटू भाई ह। तो बिल्कुल आप मन संपर्क करू, चौके में दुकान है, जस्ट होटल के साइड में, सिन्हा होटल के साइड में। तो आप आ सकते हो थरौद में, है ना, हेयर कट कराए बर। अबर दुरुग चलते ना, अभी घर में मिलते ना आप ला। दुरुग भी जाना है मोला, बिना ना है, काबर लेट हो गए ना बहुत ज्यादा। तो चलो संगवारी हो, फाइनली हमर सामान आ गए, किराना सामान है पूरे, यहाँ देख सकते हो पूरे भरा। कहाँ लेगन ला, चल। ये मतलब बोरी बोहाना आटा वाला। ये नीचे का नीचे, हाँ, बस रख दे ऐसे। तो चलो, पूरा किराना सामान आ गे हमर हाथ पे, पूरा गंजा आ गे संगवारी हो। जो भी लेना रही, संपर्क कर लेहू। एती आ, एती आ, एती, इधर आ तू, इधर आ मेरे पास। पैर ला बार बार दिखा और फिर खुना ड्रो काय करो। फिर से निकाल डाली से अपन फूल लगे भी। एती आ, एती आ, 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 नहीं, इधर आ, यहाँ पे खड़े हो। हाँ, चल बता, स्कूल गे रेस, का पढ़ेस? मार दिया। हैं? भाई, कैसे थे, बता ना बे। हाँ। 1 बजे के हम कर दी है। हाँ। और अभी स्कूल गए। और अभी का मैं दूर दूर में खेला खेला कर। ओमन तो भगा के आत रहिस हे। कैसे तुमन आंगनबाड़ी कोई निकले नहीं रहिस हे, तुमन कैसे भगा के आओ दोनों भाई, ये बताओ मोला पहली तो। नहीं आना, हमन तो भगा के। खाना खा हो? हाँ। का साग खा हो? हाँ। हाँ? आलू बरी। और? हाँ। कौन से बरी बता? पोंगा बरी। पोंगा बरी, तो स्कूल में पोंगा बरी दी वहाँ। अतक रईस हो गे सरकार ह। कैमरा में देख। इधर बता, उधर का देखत हस? भारत सरकार पे यही बात है। त का साग खाओ रे, का साग? आलू बरी। का बरी? सोयाबीन की बरी। ए, पोंगा बरी। अभी तोर मैडम ला जात हूँ, पूछत हूँ मैं यहाँ। का का पढ़े हो, ये बताओ मोला। काल नहीं जास रे आंगनबाड़ी? रांधे रिसे, ए रिसने सत्तू पाकिट ला दे रिस, ओला खाए हन, छुट्टी दिसे। तो वो तो वहाँ भात बासी रांधथन कहत रहिस रे। छुट्टी दिसे। अबे तुमन बासी बोरवाए करो रे, बासी खाए करो ठंड के, गर्मी के दिन में। ओ मन तो वहाँ बासी नहीं बोले मैडम। बोलबे तभे तो बोरही। अब का का पढ़े हो, ले बता। यही से 1 2 3 आगे रे। हाँ, ले बता। मैं हाँ बोलो का। कलम के का ला बोल, अनार के आ। हर दे। ओला हाथ ला हटा, हाँ, चल बोल बेटा। बोले नहीं। अनार के आ। ले ना, ते बोल ना वाला। मैं बोलूँ। ते का वो बोली, ओला बोलन दे। के आ। चुपचाप रहते हैं, वो बोलही, चल बोल। त इसने में काला सीखे ते हा, वो ह सीख गे ते हा। बोकलोलो। A B C D F I J। अउ? Z कइसे आ जाथे? एमा ना जाथे। खाए बर पैसा देव बेटा किरिस? हैं? नहीं। खाए बर पैसा देव? नहीं। नहीं? देख। काली के रुपया निकालेस रे मम्मी के ला? के रुपया निकाले के जमा हो रे? ए, गुस्सा में 10 रुपया निकाल के भाग गे। हाँ, अउ ते हा? वो 20 कहात हो, माँ हा तो। ते कइसे 10 कहि देस? चोट्टा छो जाहू का रे तुमन रे, कतनो खवाही तभो ले। अउ 10 रात कन का खात रहो रे तुमन ह? का खात रहो रात कन? का जूस पियत रहो? ऊपर से पढ़, अभी पूछहूँ मैं तोला सब्बो ला। अनार के आ, आम के आ, इमली की। अनार से आ चालू कर। ते धीरे, ते बोल, ओकर बाद वो बोलही, तब बोलबे आगे ला। चल रे, ए, मुड़ी ल गड़ियास, का एक्सपेरिमेंट करत हस ते? हाँ, त? चल, कपड़ा में दे दे, पढ़ाई कर उठल तो भाई ला। स्टार्ट कर, अ से अनार से फिर से काम चालू कर। अनार के आ। हाँ, उसने बोले का? दे थपड़ा में एक घाव, नहीं पढ़त त। हाँ। अब भगिया। रोज के ही आदत हे ना ओकर, रोज के इसने करथे वो। जान दे, जान दे, ओ पार खेदार दे, ओ पार। अमन मत दे, अमन दे। हाँ, ओ पार ले, ओ पार ले, गग्गू वाला, ओ पार खेद के आ, चल। लेके आ, ओ पार लेके ओ पार ले। आन मत दे। तो संगवारी हो, शाम के बेरा हो गे, मैं पहुंच गया हूँ अभी बांध में नहाए बर। तो यहाँ पे दू झन मन नहात हे। तो धार में बहाही अभी देखात हूँ आप मन ला। चल चढ़ के बता रे, ओ कर ले हिल गे ना, मैं जतना मांगबे ततना पैसा दूहूँ। चल ओ कर ले, चढ़ना हे तोला। चढ़त तो हूँ तभे दे। कहाँ चढ़ पाता था? वो कर ले, हालत नहीं है। लग के हाथ दे रे। आप दी रही है। ये दे। चल। चल अब चल। कैसे करना है आप? छोड़ लग लो। तो बताता हूँ, सीजी धर्म मिला आपको मैं। वाह। चढ़ गयो नहीं बे दे। वाह। अपन भी नहाथन अब, तेकर बाद मिलथन थोड़ा देर में। संगवारी हो, यहाँ पे अपन पैकिंग कार्य स्टार्ट होही अब, है ना, जो शादी ब्याह में दे वाला काम करथन ना अपन मन ह, तो एमन ला देबो अपन मन ह। और यहाँ पे मस्त अपन मन ह थैला तैयार करवा हन, जेमे नाम लिखाए अपन पढ़ सकथो। तो एमे अपन मन ला भरना है एला, तो सफ्फा ला भरे लगही आज बैठ के सब्बो झन ला। एक झन उला उला के धरे रहो, एक झन ऐसे भरत जाओ, दू दू झन करके भरो ना वो। ये वाले कहा तुम हो? अकेला भर डरहूँ ते अकेला भर, चल भीड़ रहता हूँ। तो जल्दी करो, जल्दी, जल्दी। वाह, बोले सोझी, वो बैठ के सुसियारी मारत है। शादी में थोड़ी ना काम करूँगे। वाह, इसने कही गई तो। वाह, ऐसे बोलना एक बार, ऐसे। इतना काम में हमर तीन जन के हालत खराब हो गई। खुद राजा हूँ। देख। मोर शादी में भी काम करवा दे। अरे, तेला बैठा दिस। हाँ, राजू सबसे ज्यादा मैं ना। ये देख, पापा बढ़िया करत, पापा ल देखो पहले कैसे। हाँ, तो वाला इसने कर कर के दे देंगे। हाँ, मैंने पेंटिंग कर हाँ, ये अच्छा काम है, सही है, सही। एक काम कर पापा, ते मोड़ मोड़ के दे जा दीदी मने। होते हैं। मतलब कोना मन लगा नहीं। पिंटू, मोल्ड अच्छे से करो ना, ठीक? वहाँ तो थोड़ा बिगड़ा था। ऐसे कर, बात कर रहा। मैं पिंटू कहूँ के दे जमाते हैं का? हाँ। ते एक झन माल दे, एक झन उठी। क्या ना, एक झन काटू। ते बतात रहा भाई, एकदम राजा बने होते। तो संगवारी हो, फाइनली अपन काम कंप्लीट हो गए, पूरा भरा के रेडी हो गए, है ना, शादी के लिए पूरा देवे वाला हरे यहाँ, है ना। यहाँ पे पूरा देख सकते हो चारों मुड़ा। चलो अभी चलते हैं, खाना वाना हो गया, अब सुते के तैयारी चलत है। आज से अपन मन हा पुराना जगह जो हमन सुतत रहे ना, पुराना घर में, पुराने जगह में, तहाँ पे सुतबो अपन मन हा, काबर कि यहाँ ठंडी बहुत हे। और गर्मी के दिन है ना, तो वहाँ भाप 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 गरम गरम निकलथे। तो यहाँ पे बिछाए हन मस्त है, यहाँ पे सब्बो झन सुतबो अपन मन ह, लइका लइका, राजा, मैं, दुजेन और तोसू ह। तो ऐसे सुतबो। तो आज अतना आप मन देखे हो, बस उतने क्रियाकलाप होए है ना। दुरुग गे हन, बिक्कट समय उहाँ लग गे और घर के काम हो गे इधर उधर, तो इसने समय निकल गे। आज आप मन देखे हो, कल और दुरुग जाना है और कौन कौन आथे, कल मैडम मन भी आही कहाथे, तो ओकर आदर सत्कार करे लगही। शादी के वीडियो बवाल होने वाला है, तो बने रहा और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दे रहू, ताकि अच्छा अच्छा वीडियो अभी आने वाला है तो आप मन ला देखे ल मिलही। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।